जेकबाबाद मां वाके ख़बर ॾींदा हलूं। ब्यूरो चीफ वसीम इकबाल जी रिपोर्ट मुताबिक़ ज़िला जेकबाबाद में सिंधी सकाफ़त जो ॾियारो जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे, जंहिंमें शहरुनि ऐं ॿारनि वॾी अंग में शिरकत कई। रैली मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदे DC चौक ते पहुती, जंहिंजी अॻुवाणी आशीष कुमार, आबिद सिंधी, डॉक्टर ज़ुल्फ़कार, दीन मोहम्मद डोमकी, जानी दायो, प्रेम कुमार कई। उन्हनि चयो त जेको बि असांजे सिंध जे बारे में ग़लति ॻाल्हाईंदो ऐं उनखे मुंहुं टोड़ जवाबु ॾिनो वेंदो। वधीक ॼाणूं था असांजे नुमाइंदे वसीम इकबाल जी हिन रिपोर्ट में। असां सिंध में रहियूं था ऐं असां सभु सिंधी माण्हू आहियूं ऐं सॼा असांजा दोस्त जीअं त ॾिसो था सिंधी टोपी खां हिकिड़ो ॾींहुं अॻु में कल्चर डे खां हिकिड़ो ॾींहुं अॻु में असां हर साल रैली कढंदा आहियूं ऐं असां इहो ई सिंधियुनि खे पैगाम ॾियूं था त ॿाहिरि निकिरी करे पंहिंजो कल्चर डे मल्हाइनि। ही असांजी जेको आहे सदियनि खां एकता आहे। सिंधी क़ौम महिमान नवाज़ क़ौम आहे। सुभाणे पूरी सिंध उथलंदी, पूरी सिंध रोडनि ते निकिरंदी ऐं पंहिंजे सकावत खे मल्हाईंदी। इन जे तसल्सुल सां मां हिकिड़ो शेर चवंदुसि, ए सिंध असां तुंहिंजी तिलावत कई आहे, अजरक पटको उनजी इबादत कई आहे। ए सिंध असां तुंहिंजी तिलावत कई आहे, अजरक पटको उनजी हिफ़ाज़त कई आहे। ही टोपी, ही अजरक, ही कुआरी सीधी यकजहती की इज़हार और अपनी पुरानी 5-6 साल पुरानी सकाफत को याद कराते हुए इंसानियत की खिदमत के लिए ये एक यादगिरा है और इसको दोहराते हैं कि हम सिंधी भाई सिंधियों के खिदमत के लिए, अपने इंसानियत की खिदमत के लिए ये रैली मनाते हैं और अपना कल्चर। यहाँ सिंध में रहने के लिए जगह दी गई थी, आज वो सिंध के मालिक रहना चाहते हैं। हम ऐसे कभी भी नहीं होने देंगे। हम सिंध में अगवानी पठानों को नामंजूर करते हैं।